तो हम अपन काम म जात हन, त अभी तो हमन बस के कर ली सवारी। संगवारी हो, आज हम बस म जावत हवन, हमर में जाए के कोई व्यवस्था नहीं है, तो हम बस म ही चले जाबो। मैं जाहूँ अउ ए दे मोर संगवारी यानी कि मोर संगी ह घला जाही। तो हमन अभी बस म बैठे हवन अउ जहाँ जाना है वहाँ जाए बर हमन ह नजदीक म आगे के हमन ह। तो हमन देखत हवन कि गाँव ह, हाँ, उतर गेन हमन ह अभी बस ले। तो अभी मैं काम म पहुँच चुके हवं अउ पहुँचे हवं त एदे सब झन के काम चलत हवय। सब अपन अपन मोबाइल ल रखे हवय। मोबाइल ल रख के इमन लोकोस एप्स म ऑनलाइन एंट्री करत हवय। हमर काम चालू हवय, नान नान बच्चा रख के आए हवय, त बच्चा मन ह अपन खेलई के धुन म हवय, अउ हमन अपन काम करत हवन। त अभी हमर काम हो गए कंप्लीट, अउ अपन अपन घर जाए बर हमन अभी निकल गए हन। त दीदी हो, आप मन कुछ संगवारी मन ला बोला। जय जोहार संगवारी हो। तो चलो फिर आज चलथन, आज इहाँ के बाजार घला हे। हम गे रहिन बांधा गांव, बांधा गांव म मस्त लगे रहिस हवय, मतलब बाजार, अउ बाजार ह उतना अभी भरात रहिस हवय, भराए नहीं रहिस हवय, पूरा माने जाने बाजार हे। अउ इहाँ चप्पल के दुकान रहिस हे, तो हमन चप्पल देखत हवन, मस्त मस्त चप्पल आए रहिस हे एक एक नंबर के, तो हमन देखत हन अउ खरीदे घला हवन। अउ खाई खजेना सब चीज के दुकान आए रहिस हे, लेकिन हमन चप्पल बस खरीदे हवन। ओदे पहिन पहिन के देखत हे मोर संगी ह। दिन भर के भाग दौड़ ले आए के बाद म मैं आगे संगवारी हो, अभी शाम के बज गे हवय 6, अउ 6 बजे मैं ह अभी भगवान जी म दिया जला लूँ। तो चलो संगवारी हो, आप मन मोर तो संगवारी हो, मैं ह तो आप मन ला आज का काम करे हो तेन ला वीडियो के माध्यम से दिखाए ही हो। तो आप मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब करा और मोर वीडियो ला लाइक करा संगवारी हो। आप मन के मया दुलार बिल्कुल चाही मोला। अउ अभय थोड़ा थोड़ा यम दिखत हेवय अभी ये दे। रात के का खाथस दादू? स्नेकर। स्नेकर खावत हे अभी अभय ह। जतने रात होथे ततके नान नान दादू मन ह। ओ दैया मन ले दिखत हे घला, ऐना मन ले, ऐना मन ले दिखत हस दादू। हाँ, तो दिखत घला हे संगवारी हो। तो कल आप मन ला हमन नया ब्लॉग वीडियो म मिलबो। तब तक के लिए राधे राधे।